लोग ऐसे बैठल मत रहा, आजा जल्दी आजा। ओहो हमने के का करे के पड़ी? अभी के खुश बा? हम बहुते खुश बानी, बहुते अच्छा लिली। लेकिन हम पूछतानी कि अभी कौन कौन खुश बा इन सब में? हम बानी। चला हमने के म्यूजिक बजावल जाओ। गर तू खुश बड़ा और जंतर ताली बजावा, गर तू खुश बड़ा और जंतर ताली बजावा। गर तू खुश बड़ा जनेला और जतावे भी चाहेला, गर तू खुश बड़ा जनेला ताली बजावा। हमरा पास एक केला बा, हम ओकरा हाथ से पिचका देनी। ये बहुते मजा के खेल बा। गर तू खुश बड़ा जनेला ता कुदा, गर तू खुश बड़ा जनेला ता कुदा। गर तू खुश बड़ा जनेला ता हर चेहरा वो बताई, गर तू खुश बड़ा जनेला ता कुदा। टूई टूई बहुत अच्छा चार्ली, बहुत अच्छा। हाँ ये बहुत मजेदार बा, बहुत अच्छा। गर तू खुश बड़ा जनेला बोला हुर्रे, गर तू खुश बड़ा जनेला बोला हुर्रे। गर तू खुश बड़ा जनेला ता हर चेहरा ये बताई, गर तू खुश बड़ा जनेला बोला हुर्रे। हुर्रे हुर्रे हमरा खातिबा ओ लिली आजा। गर तू खुश बड़ा जनेला तई करा, गर तू खुश बड़ा जनेला तई करा। गर तू खुश बड़ा जनेला ता हर चेहरा ये बताई, गर तू खुश बड़ा जनेला तई करा। हमनी के खुशी से कब मिलम जा। हमरा खुश रहल बहुते पसंद बा। लिली बहुते मजेदार बा सब।